राम राम बेबे, सारी भाणां नै राम राम बेबे। सुख शांति बणी रह बेबे तम, भगवान थारा भला करे बेबे। बेबे, 24 घंटे हो गए, राम बरसण लाग रहा है। रात भी न्यूए बीत गई, दिन भी न्यूए बीत गया, ठमक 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 ठमक। इसे उसमें किते आया जा ना, किते जाया जा ना बेबे। अर गाण बजाण की तो बात लवा धोरै भी कोई ना बेबे। आणो इसे उसमें एक तमनै लड्डू गोपाल की कथा सुणाऊँ हूँ। लड्डू गोपाल की सेवा करे तै फल मिलै है, ऐसी बात नहीं है। इब तम न्यू कहोगी या बणी भगतणी, इनै घणा बेरा। हाँ बेबे, मैं भी किते घणी मोटी मोटी किताब कह ल्यो, कुछ कह ल्यो, उन रामायण कह ल्यो, विष्णु पुराण कह ल्यो, शिव पुराण कह ल्यो, बेबे उनके अध्याय, भगवत कथा, उनके अध्याय पढ़्या करूँ, उनमें तो ये छोटी छोटी कथा उनमें पाया करै। तो उनमें तो पढ़ै जब एक आधी दिमाग में रह जा है। बेबे, दो पति पत्नी साहूकार थे, अर वो जो पति था, लाले साहूकार था, उसका घर आला, बेबे, वो व्यापार करया करता, क्यां का, ब्याज पर रुपया दिया करता, ब्याज पर रुपया दिया करता, लेकिन बड़ी ईमानदारी तै। बेबे, वो जो भी आता लेकर चीज धरवाया करता, रुपये दिया करता, चाहे चीज लियाओ, कुछ भी लियाओ। बेबे, वो जो भी ल्याता, वो बेचारा उस चीज कै हाथ नी लाया करता। एक आंगन में उसने संदूक धर राखी थी, वो न्यू कहा करता, भाई, अपना नाम लिख के उड़ै धर जा, अपने सामान पर नाम लिख दे अर उड़ै धर जा, अर पीसे मेरे पर तै ले जा। फिर छुटवाण आंदे, अर तै फिर वो न्यू कहंदे, भाई, वो अपनी चीज ठा ले जा अर पीसे मन्नै दे जा। बहुत ईमानदारी तै करै था। बेबे, दो चार अपना बतला लिए, गाम में सारी ढाळ के, हर एक जगह, हर एक ढाळ के, मतलब उसमें अच्छे बुरे जरूर पावेंगे। पाँच चार बतला लिए, बोले, भाई, यो तो है ना घणा चढ़दा जा अर इसनै क्यूकर फंसावां? बोल्या, भाई, फंसाण की बात तो बता दूंगा। एक जणा बोल्या, के? बोल्या, न्यू करो, यो न्यू कहा ना, उस संदूक में धर आओ। भाई, न्यू करो, पत्थर बांध ल्यो, कांकर पत्थर बांध ल्यो। अर यो हाथ ला के देखदा, ना यो लोवै आंदा ना कुछ। अर भाई, चालो। बेबे, एक जणा आया, वो बोल्या, महाराज, मन्नै इतने पीसे चाहिए हैं, अर या पोटली ले टूमां की। बोल्या, भाई, उड़ै धर दे संदूक में, अपना नाम लिख के धर दी। धरे पाछे बेबे, हाँ, उन्नै नाम नहीं लिख्या, धर गया बेबे वो। अर शायद लिख्या भी हो। फिर बेबे दूसरा आया, बेबे वो भी बांध ल्याया। चारों आए हुए, जुणसा नै प्लान बणाया था, चारों आकर चारों धर गए, रुपये ले गए। जो टाइम दिया था बेबे, उस टाइम पे फिर वह लेण आ गए। तो साहूकार नै तो वो ही काम करना था, अक भाई उड़ै धरे अपने ले जाओ और पीसे मन्नै दे जाओ। बेबे उन्नै ठाई अपनी पोटली, उन्नै तो ज्यूकर धरी थी, वे पत्थरां की न्यूए पाणी थी, कांकरां की किस्म छोटी छोटी, किस्म बड़ी बड़ी। जब छोटी छोटी लेकर आया, जब उसके मन में न्यू भी कही कि ये तो के मैं छोटी छोटी गिणे, बोल्या, चांदी के रुपये। ठीक सै, कोई बात नहीं, या बात सौ सौ कुछ भी कोनी थी बेबे। जब लेण आए तो न्यू बोले, ला ला बात, टूम थी म्हारी तो पत्थर बांध दिए, टूम थी म्हारी तो पत्थर बांध दिए, तो बेईमान बेबे। जब चार आदमी एक बार बोलैं अर एक आदमी एक कान्नी हो, तो उसनै बेईमान बणाया ही करै, चाहे उसनै बेईमाना करया हो, चाहे ना करया हो, ठीक। तो वो बेचारा बेईमान होए जा करै। फिर बेबे होते होते बेबे पोटम से पोटा तक पोटम, उस टाइम बेबे न्यू कहा करते, काल कोठड़ी में गेर दो। वो राजा काल कोठड़ी में गेर दिया। पर है ना, राजा नै जब न्यू होई ना, कहा इब तेरे ऊपर संकट, साहूकार के ऊपर जो करीब संकट सा आ गया है। अर तो वो अपनी रानी, उस तन घरआली तै न्यू बोल्या, इस कन्हैया नै लेकर, वो लड्डू गोपाल की घणी सेवा करया करते लोग लुगाई। बोल्या, तू न्यू कर, इस कन्हैया नै लेकर तू अपने घरां चली जा, क्योंकि बेबे उस कन्हैया की मूर्ति में हीरे के जरकन के नगीने थे। बोल्या, तू ले जा, जब मेरा सबके मटपण लाग रहे तो सब तै पहले इसनै करेंगे, अर जब इनके मन में बुरी भावना आएगी तो ये जरूर करेंगे। बेबे वा उन्नै लेकर अपने पीहर चली गई बेचारी चुपचाप, लिकड़ के पाछले दरवाजे में का। पर बेबे राजा कारागार में भी डाल दिया, पर उनका सबर नहीं आया उन चारवां का। उननै न्यू कही, और तो सबके इसका मिल गया हमनै, क्योंकि चार जगह पोटलियां में टूम रुपये भतेरे बता दिए उननै। उस साहूकार का तो बेचारे का सबके में गया। बोल्या, सबर नहीं आया म्हारा, उनका सबर नहीं आया। बोल्या, भाई, कसर रहगी म्हारी तो। अर जो वो लड्डू गोपाल था ना, उननै बेरा था उसके हीरे के वो लाग रहे हैं, काम कुम करण आली आ करती, उननै बता दी थी। बोल्या, वो भी चाहिए हमनै तो। बेबे उननै वा राणी भी बुलवा ली दाब गेर कै, वा जो उसकी पत्नी थी, वा भी आगी बेचारी, अर बेबे लड्डू गोपाल भी आ गया। बेबे उननै के करया, लड्डू गोपाल अपणा खोस लिया अर वो भी अपणे कब्जे में कर लिया, अर वा राणी भी उन उड़ै गेर दी कारागार में। वो बोल्या, राणी, मन्नै और तो कोई चिंता नहीं, मन्नै न्यू हो रही है, वो लड्डू गोपाल तै कुछ खुआवेंगे कि ना खुआवेंगे, कि उसनै म्हारे की तरियां किते बंद राखेंगे। मन्नै अपणी चिंता भूख प्यास की कोई ना, पर मन्नै उसकी है। इस बात नै बेबे दूसरी कोणे में जो बैठा था दूसरा कैदी ला ले, कुछ ला ले, वो सुणै था। वो बोल्या, भाई, के बात हो रही है? तम अपणी खाण पीण की और पड़ण की और क्यां की नहीं पूछते, तम लड्डू गोपाल, लड्डू गोपाल कर रहे हो। वो बोल्या, जी, कृष्ण भगवान की न्यूं अर न्यूं हम सेवा ले रहे थे, हम सेवा करया करते, बड़ी आस्था थी, न्यूं अर न्यूं बात थी। अर म्हारा भगवान, उसकी दया तै कोई कमी ना रही। बोल्या, ईमानदारी मेरे घर में थी, मेरे पल्लै थी, मैं बेईमान बणा दिया। बोल्या, चार आदमियां नै मेरी गेल ऐसे ऐसे करी। बोल्या, भाई, ठीक सै। बोल्या, तू अपणे धर्म पै था, इब धर्म का वो हम दिखा। उसकी दो दिन पाछै बेबे उसको रिहा होणा था। वो जाके बोल्या, भाई, तमनै उन बेवा में तीर छोड़्या, भाई, तम फलाणे के खेत में तै काकर क्यूं चुगो थे, दकड़े की कूण पर तै काकर क्यूं ठाओ थे? न्यारे न्यारे उन न्यू तीर हे चलाए। बोल्या, ना हमनै कोन्या। बोल्या, ठाए क्यूं नहीं? ज्यूकर राजा आगे वो खोल, उस आगे खोले थे, साहूकार आगे न्यू। फिर उसनै बता दी, भाई, ओड ओड का पत्थर थे, ओड ओड वो सुणाई था। उस आगे सारी बता दी राजा नै, भाई, न्यू न्यू होया, एक पोटली में न्यू, एक पोटली में न्यू। फिर उसनै न्यू बता दी, न्यू बोल्या, मैं गवाह हूँ। राजा नै तो यो काम करया कोनी, यो इननै करया है। बोल्या, फिर के, इनके चार चार डंडे पाड़ो, ये सीधे बतावेंगे। वो भी कोई अच्छा आदमी था बेबे, उसनै भी वही बात थी कि उनके चमचे मारे और कुछ खुआया पियाया होगा। बेबे वहाँ चारुआं का बाज्या है उन पर बेबे कुतका, अर उनके तो बता दी उन्नै तो फिर सारी, अक हाँ, हमनै न्यू न्यू करया था। बेबे फिर उननै बेबे अपणा माफी मांगणी पड़ी अर वे छोड़णे पड़े। बोल्या, साहूकार जी, हमनै हाथ जोड़ के माफी दे, हम शर्मिंदा हैं, न्यू है, न्यू है। बोल्या, भाई, शर्मिंदा शर्मिंदा तम के होणे थे? सरकारी मुलाजिम के शर्मिंदा होया करै, के ना, चाहे वो सरकारी हो, चाहे उस टाइम के बेबे राजा वजीर हो, चाहे कुछ भी हो, पर सजा तो सजा ही हो है। अच्छा, फिर वहाँ आए बेबे अपणे लड्डू गोपाल नै फिर से बोल्या, और तो तम ले जाओ, कुछ ले गए और कुछ खा लिया और कुछ कर लिया, पर म्हारा वो लड्डू गोपाल दे दे। वो लड्डू गोपाल उनके हाथ में आया तो वो उछल कै वो होया। अक न्यू क्यूकर होया, उसनै कस कै पकड़न लग गया। बोल्या ना बेबे, वो उछल कर हंस के वो बोल्या, सतयुग की बात थी। न्यू बोल्या, तू एक दिन मन में नहीं सोच रहा था इसकी सेवा करे तै के मिलैगा, हैं? अर बोल्या, मैं सब किमे देखूँ था, अर मैं सब किमे करूँ था। अर यो कैदी कोन्या, यो तेरी जड़ में जो तेरी काल कोठड़ी में था, यो कैदी कोन था। इतनी हाण में वो बेबे वो पाया कोन्या, वो छुटवाणिया जो कुछ था। वो लड्डू गोपाल में ध्यान गया, जब वो उछल कूद में बेबे इतनै वो चल्या गया। अर तो मतलब हो गया। बोल्या, भाई, देख वो कित सै उन्नै टोह, अर चाहे बोल्या है ना साहूकार, तू उसका ढंढोरा पिटवा ले, वो नहीं पाया करता। अर वो है ना मेरा रूप था, अर मैं ले आऊँ तन्नै काढ कर। तू एक दिन मन में न्यू सोच रहा था, मन्नै नुहांदा नुहांदा, के इसनै मैं नुहाऊँ, यो मन्नै के देगा? बोल्या, के ले रहे तेरे मंदिर से वाले, के ले रहा तेरा कृष्ण, हैं, के ले रहा तेरा भोला? अर तो बोल्या, तू मन में उधर न्यू सोच रहा था, या खबायत हो रे बंधगी न्यू रे। बोल्या, मन्नै न्यू दिखाणा था तेरे तै खबायत कोन्या बंधी, सेवा किसे की भी कर ले तू दोरे कै नहीं जाएगी। सच्चे मन तै किसे की सेवा कर ले, वा दोरे कै नहीं जाएगी। अर छल कपट आले तो तन्नै कदम कदम पर फेटेंगे, जब तेरी तरक्की होण लग गया करे। किसे की भी हो, सच्चे रास्ते पर चालेगा, उसमें कठिनाई आया करें, उसके रोकणिया 10 पाया करें, उसके मजाक करणिया पाया करें। अर बेबे उसका चुंड चुंड के उसनै खाणिया, अर उसका न्यू कहेंगे, "वो यो हरिश्चंद्र आया है।" पर बोल्या, अपणे उस पर हो, डगमगाओ मत ना, तो आपे मैं राह साफ कर दिया करूँ। बेबे, उस साहूकार की साहूकारी उल्टी आई, उसकी मान सम्मान उल्टा आया। अर बेबे, जो उछले थे, वह चार दिन तो उछल लिए, चार दिन उछल लिए, चार दिन बक लिए, चार दिन में बेबे उननै वो साहूकार झूठा बना दिया। जो जो कुछ बकणे थे, वे सारे गांव में बकदे हांड गए। और राजा न्यू करा, राजा न्यू करा, राजा न्यू करा। फिर वह सच्चाई ऊपर फिर आणी थी। हैं, पहले तो उनका मन माना दो दो लागे, फिर तो उनका घणे घणे छित्तर लागे, फिर वो पड़े। फिर आगे का बेबे मन्नै बेरा नी ना कद के होया, पर इतनी जो मन्नै पढ़ी वा मन्नै बताई बेबे, या है लड्डू गोपाल की सेवा की कथा। ठीक बाण, राम राम बाणो। अर या झूठी बात कोन्या बेबे, सेवा चाहे है ना, कुत्ते नै टूक गेरण लाग जा, वो भी उसनै बोंसैगा रात नै। सेवा दोरे कै नी जांदी, सेवा मेवा जरूर, या तो बड्डे स्याणे कहंदे, सेवा करो, मेवा पाओगे, करो। अर रही बात ये बेबे, इल्जाम लाण आले तो जगह जगह पाओगे बाहणो। हर एक जगह, हर एक घर में रावण जरूर बैठ्या है, किसे के रूप में, बेटी के रूप में, बेटे के रूप में, बहू के रूप में, मतलब किसे किसे का किस रूप में पाओगा, ये नहीं कह सकते कलयुग में। राम राम बाहणो, ठीक बाहणो, सुख शांति बनी रहो। अर बेबे, राम डटेगा, देखो कदी यो चुक्कर चाल रहा, ठमक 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 ठमक, कदी इसकी होगी। ठीक, राम राम बाहणो, शुभ रात्रि, शुभ रात्रि।